तं स्वाहा तं स्वधा तं हि वषट्कार स्वरात्मिका सुधा समक्षरे नित्ये त्रिधामत्रात्मिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्या ज्ञानुच्चज्जा विशेषतः तमेव सा तं सावित्री तं देवी जननी परा तयैव धर्यते सर्वं तयैतत्सृज्यते जगत् तयैतत्पल्लते देवी समक्ष्यन्ते च सर्वदा विसृष्टौ सृष्टिरूपातं स्थितिरूपा च पालने तथा संहृतिरूपान्ते जगतो स जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृति महामहा च भवती महादेवी महासुरी प्रकृतिस्तञ्च सर्वस्व गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा तं स्त्री ईश्वरी तं ह्रीस्तं बुद्धिर्बोधलक्षणा लज्जा पुष्टिस्तथा तुष्टि तं शान्तिष्कान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शङ्खिनी चापिनी बाणभूषण्डी परिघायुधा सौम्य सौम्यतराशेष सौम्यवस्थ सुन्दरी परापरानां परमा तमेव परमेश्वरी यच्चकिञ्चित् क्वचिद् वस्तु सदसदखिलात्मीके तस्य सर्वस्य या शक्ति सात्तं किं स्तूयते तदा जया तया जगत् सृष्टा जगत्पादात्मिजो जगत् सोऽपि निद्रावसंगनीतः तस्तां स्तोतुमिहेश्वरः विष्णुः शरीरग्रहणविशान एव च कारिदास्ते च ततस्तां स्तोतुं शक्तिमान् भवेत् तातमित्थं प्रभावैः शैलुर्दारैर्देवी संस्तुता मोहयितौ दुराधरसावसुरौ मधुकैटभौ प्रबोधं च जगत्स्वामी नियतामच्युतो लघु बोधश्च क्रियतामस्य हन्तुमेतौ महासूरौ এইভাবে দেবতারা দেবী মহামায়াকে জাগ্রতা করে তুলেছিলেন। তারা বলেছিলেন, তুমি জগতের সৃষ্টি পালন সংহার কর্ত্রী, তুমি বিষ্ণুকেও নিদ্রার অধীন করেছ। এই জগতে কে তোমার স্তবগান করতে সমর্থ? হে দেবী, উদ্ভক্ত প্রকারে শ্রী অসাধারণ প্রভাবে পরিচিতা তুমি। তুমি মধু ও কৈটব নামক অসুরোদ্দয়কে মোহিত করো। তোমার প্রভাবে অপ্রতিহত শক্তি জগৎপতি বিষ্ণুর জাগরণ হোক। অসুরোদ্দয়ের বধার্থে তোমার প্রতিদিন দেবতাদের কন্যারা সেই মহাপরাক্রান্ত মহিষাসুরের কাছে নির্যাতিতা হতে লাগলেন। দেবতারা ব্রহ্মার শরণাপন্ন হলেন। ব্রহ্মা ভগবান শিবের সকাশে তাদের নিয়ে সমস্ত বিবরণ প্রকাশ করলেন। সহসা শঙ্করের মুখমণ্ডল থেকে প্রচুর তেজ নির্গত হতে লাগল। ব্রহ্মা বিষ্ণু ইন্দ্রাদির সমস্ত বদন মণ্ডল হতে প্রচুরতর তেজ বিনির্গত হয়ে এক অতুলনীয় নারী মূর্তির সৃষ্টি হল। অতীব তেজস্ফুটং জ্বলন্তমিব পর্বতম সদৃশুস্তে সুরাস্তত্র জ্বালাব্ধ দিগন্তরম অতুলং তত্র তত্তেজ সর্বদেব শরীরজম एकस्थं तदभुन्नारीप्तलोकत्रं स्त्रिषा जदभुच्छाम्भवं तेजस्तेनाजायत तन्मुखं जम्मेन चाभवन केशा बाहुभो विष्णुतेजसा सौम्येन स्तनर्जुग्गं मत्तं चैन्द्रेण चाभवत् दारुणेन च जङ्घोरु नीतं वस्तेजसा भूमः ब्रह्मणस्तेजसा पादौ पदङ्गुल्ल अर्कतेजसा वसूनां च कराङ्गुल्ल कुबेरेण च नासिका तस्मात्पूतं प्राजापत्येन तेजसा नानत्रीतयज्ञे तथा पावक तेजसा भ्रुवौ च तत्रस्तेज सर्वनामनीलस्य अन्येषां चैव देवानां सम्भवस्तेजसां शिवा ततः समस्तदेवानां तेजोराशिसमुद्भवां तां विलोक्यमूलं प्रापुरमरा महिषाब्दीता। তোমার মূরতি
সব দেবতার শক্তির সংহতি, ত্রিলোক ব্যাপিনী হে মহালক্ষ্মী শুভময়ী দেব জ্যোতি মা। তোমার মূরতি সব দেবতার শক্তির সংহতি, ত্রিলোক ব্যাপিনী হে মহালক্ষ্মী রূপময়ী দেব জ্যোতি মা। খড়গশূল চক্র ধনুকে অক্ষমালায় অসিতে, দণ্ড পাশ কমণ্ডলতে সাজ ভক্তের ফিরে। খড়গশূল চক্র ধনুকে অক্ষমালায় অসিতে, দণ্ড পাশ কমণ্ডলতে সাজ ভক্তের ফিরে। রণসজ্জিতা কমলা ভীষণ অগতির করগতি মা। তোমার মূরতি সব দেবতা শক্তির সংহতি, ত্রিলোক ব্যাপিনী হে মহালক্ষ্মী রূপময়ী দেব জ্যোতি মা তোমার। লক্ষ্য বিজয়ী চৌদিকে আজি উদ্ভাসী, মাত ধ্বংসের রণ তাণ্ডবে জয় হুঙ্কারে উল্লাসী। চমকি উঠুক লক্ষ্য বিজয়ী চৌদিকে আজি উদ্ভাসী, মাত ধ্বংসের রণ তাণ্ডবে জয় হুঙ্কারে উল্লাসী। ক্রুদ্ধ ভ্রুকুটি রক্ত লোচনে দর্পে অট্ট হাসিতে, হে ভয়ঙ্করী জগতে বয়রি মহিষাসুরে নাশিতে। ক্রুদ্ধ ভ্রুকুটি রক্ত লোচনে দর্পে অট্ট হাসিতে, হে ভয়ঙ্করী জগতে বয়রি মহিষাসুরে নাশিতে। পুণ্যলোকের হে আশা পূর্ণা অনন্য ভগবতী মা। তোমার মূরতি সব দেবতার শক্তির সংহতি, ত্রিলোক ব্যাপিনী হে মহালক্ষ্মী রূপময়ী দেব জ্যোতি মা शूलं शूलात् विनिष्कृष्य तदौ तस्मै पिनाकं चक्रं च दत्तवान् कृष्णः समुत्पात्तस्य चक्रतः शङ्खं च वरुणशक्तिः तदौ तस्मै हुताशनः मारुतो दत्तवान् शापं बाणपूर्णे तथेषुधि वज्रमिन्द्र समुत्पात्तः कुलिशादमराधीपः तदौ तस्मै सहस्राक्षु घण्टामैरापभाद्गजात् कालदण्डाद्यमोदण्डं पाशं चामुपतिद्ददौ प्रजापतिश्चाक्षमालं तदौ ब्रह्माण्डमण्डलौ समस्त रोमकूपेषु नीचरश्मीन्दिवाकर कालश्च दत्तवान् खड्गं तस्याश्चर्म च निर्मलम् क्षीरतश्चामलंहारमजरे च तथाम्बरे चूडामणिं तथा दिव्यं कुण्डले कटकानि च अर्धचन्द्रं तथा शुभ्रं केयूरान् प्रभबाहुषु नूपुरौ विमलौ तद्वत् दैवेदं मनुत्तमम् अङ्गुरीयकरत्नानि समस्तासङ्गुलीषु च विश्वकर्मा तदौ तस्मै परसुच्चाति निर्मलम् अस्त्रान्ननिकरूपाणि तथा अभेद्यं च दंशनम् अम्लानपङ्कजाङ्मालां क्षीरसूरती चापराम् अदगज्जलधिस्तस्यै पङ्कजं चातिशोभनम् हिमवानवाहनं सिंहं रत्नानि विविधानि च तदावशुद्धं सुरयापानवक्त्रं धनाधीप शेषश्च सर्वनागेषु महामणि विभूषितं नागहारं ददौ तस्मै तत्तेजः पृथिवीमिमाम् এইভাবে সমস্ত সুরগণ গোত্রে নানাবিধ অস্ত্রে শস্ত্রে সজ্জিতা হয়ে সম্মানিতা হয়ে সেই দেবী মুহুর্মুহ সিংহনাদ করে যুদ্ধার্থে অগ্রসর হলেন। অন্যান্য দেবতারাও নানা প্রকার অস্ত্রে শস্ত্রে সেই মহাদেবীকে সজ্জিতা করে মহিষাসুরের সঙ্গে যুদ্ধার্থে প্রেরণ করলেন। সিংহবাহিনী মহামায়ার সহিত সসৈন্য মহিষাসুরের প্রবল যুদ্ধ আরম্ভ হল। মহিষাসুর নিহত হল। নমবর্বর্ণিনী বহুরূপনামিনী জগবন্দিনী জগদম্বিকা
জগদম্বিকা নম বরবর্ণী বহুরূপ নামিনী জগবন্দিনী জগদম্বিকা দুঃখ দুর্গতি হারিণী দুর্গে দুঃখ দুর্গতি হারিণী দুর্গে ভগবতী ত্রিভুবন পালিকা নম বরবর্ণী বহুরূপ নামিনী জগবন্দিনী জগদম্বিকা নম বরবর্ণী বহুরূপ নামিনী ভীমা ভয়ঙ্করী অসুর বিনাশিনী ভীমা ভয়ঙ্করী অসুর বিনাশিনী নম মনমোহিনী রমা চারুহাসিনী নব মনমোহিনী রমা চারুহাসিনী প্রেমানন্দময়ী আত্মবিলাসিনী পরমা প্রকৃতি মহামাতৃকা নব বরবর্ণী বহুরূপ নামিনী জগবন্দিনী জগদম্বিকা নম বরবর্ণী বহুরূপ নামিনী সৃজন পালন বিধান তোমারি লীলা ব্রহ্মাণী রুদ্রাণী নারায়ণী সৃজন পালন নিধন তোমারি লীলা ব্রহ্মাণী রুদ্রাণী নারায়ণী অচিন্ত অতুলনা শুদ্ধা ত্রিগুণাতীতা অচিন্ত অতুলনা শুদ্ধা ত্রিগুণাতীতা আত্মা শক্তি নমো সনাতনী নম মা সুখদা অভয় বরদা নম মা সুখদা অভয় বরদা নম বৃন্দা কেন মুক্তি মোক্ষদা নম বিষ্ণুপা কেন মুক্তি মোক্ষদা হৃদয় পদাসনে বিরাজমা গো সদা হৃদয় পদাসনে বিরাজমা গো সদা পরমেশ্বরী মহাকালিকা নম বরবর্ণী বহুরূপ নামিনী জগবন্দিনী জগদম্বিকা নম বরবর্ণী বহুরূপ নামিনী জগবন্দিনী জগদম্বিকা নম বরবর্ণী বহুরূপ নামিনী অসুর বিমর্দিনী চণ্ডিকে দুঃখ হারিণী দিনতারিণী ভবানী শিবানী জয় জগদম্বিকে অসুর বিমর্দিনী চণ্ডিকে দশ ভুজা দশ প্রহরণ ধারিণী সিংহবাহিনী দুরিতকারিণী মা নমি হর মনোরমা চরণে নমি মা বিদ্যুৎ বরণে অশিব নাশিনী কর কৃপা ত্বম্বকে অসুর বিমর্দিনী চণ্ডিকে দেব্যৈ মহাদেব্যৈ শিবাयै সততং নমঃ নমঃ প্রকৃত্যৈ ভদ্রাयै নিয়তঃ প্রণতাঃ প্রণতাম
रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्रै नमो नमः यत्नायै चेन्दुरूपिण्यै सुखायै सततं नमः कल्याण्यै प्रणतावृद्ध्यै सिद्ध्यै पूर्वो नमो नमः नैऋत्यै भुवितां लक्ष्मै शर्वाण्यै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै खट्टै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः अतिसौम्यातिरौद्रायै नतास्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै दिव्यै चित्तै नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनत्वविधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः মহামায়া পার্বতী রূপে দেবতাদের যখন দেখা দিয়েছিলেন তখন তার শরীর থেকে অম্বিকার উদ্ভব হয় এবং তার নাম হয় কৌশিকী। কৌশিকী শরীর ত্যাগ করাতে পার্বতী কৃষ্ণবর্ণা হয়ে যান এবং কালিকা নামে খ্যাতা হন। এই কৌশিকীকে দর্শন করে শুম্ভ নিশুম্ভের ভৃত্য চন্ডমুণ্ড মোহিত হয়ে তাদের অধীশ্বরদের সংবাদ দেয় যে হিমাচলে সিংহবাহিনী এক অপূর্ব নারী রত্ন রয়েছে, তাকে অসুররাজদের অধিকারে আনা কর্তব্য। শুম্ভ নিশুম্ভ অবিলম্বে দূত পাঠিয়ে তাকে আনবার ব্যবস্থা করল, কিন্তু দেবী এলেন না। তখন মহাক্রোধে অসুরদ্বয় বলে উঠল, হে চণ্ড হে মুণ্ড, বহুলই পরিবারিত তত্র গচ্ছত গত্বা চ সা সমানীয়তাং লঘু। সমস্ত সৈন্য নিয়ে তাকে কেশাকর্ষণ করে বা বন্ধন করে এইখানে নিয়ে এসো। শত্রুদের দর্শন করে দেবীর মুখ ক্রোধে শ্যাম বর্ণ ধারণ করলে তাঁর ভ্রুকুটি কুটি ললাট ফলক থেকে অসীপাশ ধারিণী কালী মূর্তির আবির্ভাব হল। ভ্রুকুটি কুটিলাত্তস্য ললাট ফলকাপ্রুতম কালী করাল বদন নিষ্ক্রান্তা শ্রীপাশিনী বিচিত্র খট্টাঙ্গ ধরা নরমালা বিভূষণ দীপি চর্ম পরিধান
সুস্থমংসাদি ভৈরব অতি বিস্তার বদনা জিহ্বালনা ভীষণ নিমগ্ন রক্তনানা নাদাপুরিত দিন মুখ কালিকা পালিনী রনে রন রঙ্গিনী মুক্ত কেশা ভীমা ভয়ঙ্করী মুন্ডমালা গলে শঙ্করী চতুর্ভুজা শ্মশানালয় বাসিনী কোটি শশী শোভাজিনী অসিত বরণী ত্রিনয়নী কোটি তটে নৃকর কিঙ্কিনী কালিকা পালিনী বেগেনাধিপতিনা ঘাতয়ন্তি মহাসুরান সৈন্যে তত্র সুরারীণাম রক্ষত তদ্বলম। এইভাবে মহাকালী শুম্ভনিশুম্ভের সৈন্যদের বিনাশ করলেন। শুম্ভের মৃত্যুর পর দেবতারা কাত্যায়নী স্তবগানে আকাশ মুখরিত করে তুললেন। দেবী প্রপন্নাতি হরে প্রসীদ প্রসীদ মাতর জগতো যখিলস্য প্রসীদ বিশ্বেশ্বরী পায়ি বিশ্বং তবীশ্বরী দেবী চরাচরস্য आधारभूता जगतस्तमेका महीश्वरी रूपेण जतस्थितासि अपांग स्वरूप स्थितया तयैतद्भप्ताज्यते कृत्स्नमलङ्घ वीर्ये संग वैष्णवी शक्तिरनन्त वीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवी समस्तमेतत् तं वै प्रसन्ना भुवि मुक्ति हेतु विद्या समस्ता सब देवी भेदा स्त्रियः समस्ता सकला जगत्सु तयैकया पूरितमं वयैतत् ताते स्तुति सर्वपरा परोक्ति सर्वभूता जदा देवी सर्गमुक्ति प्रदायिनी संस्तुता स्तुत एका वा भवन्तु परमोक्तयः सर्वस्य बुद्धिरूपेण जनस्य हृदि संस्थिते सर्गापवर्गदे देवी नारायणी नमस्तुते कला कष्टादिरूपेण परिणाम प्रदायिनी विश्वस्योपरतो शक्ते नारायणी नमस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणात्रये गुणमये नारायणी नमस्तुते शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वसार्थी हरे देवी नारायणी नमस्तुते हंसयुक्त विमानस्थे ब्रह्माणि रूपधारिणी गौशाम्भस्खरिके देवी नारायणी नमस्तुते त्रिशूलचन्द्राहीधरे महावृषभवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमस्तुते मयूरकुक्कुटप्रीते महाशक्तिधरे नघे कौमारी रूप संस्थाने नारायणी नमस्तुते शंख चक्र गदासारं गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते गृहीतोग्र महाचक्रे दंष्ट्रधृत वसुंधरे वराहरूपिणी शिवे नारायणी नमस्तुते नृसिंहरूपेण उग्रेण हन्तु दैत्यान् कृतोद्यमे त्रैलोक्यत्राण सहिते नारायणी नमस्तुते किरीटिनि महावज्रे सहस्रनयनोज्जले वृत्रप्राणहरे चन्द्री नारायणी नमस्तुते शिवदूति स्वरूपेण हत दैत्य महाबले
घोररूपे महारावे नारायणि नमस्तुते दंष्ट्राकरालवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमथने नारायणि नमस्तुते लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टिश्रद्धे ध्रुवे महारात्रि महाविद्ये नारायणि नमस्तुते मेधे सरस्वती परे भूतिमभ्रमितामसि नीयते तं प्रसीदेशे नारायणि नमस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्राहिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते एतत्ते वदनं सौम्यलोचनत्र भूषितं पातु नः सर्वभूतेभ्यः कात्यायनि नमस्तुते ज्वालाकरालमत्तुग्रम् अशेषाशूरसूदनम् त्रिशूलं पातु नो भीतिर्भद्रकाली नमस्तुते हीनस्तीदैत्यतेजांसि शनेनाभुज्यया जगत् सा घण्टा पातु नो देवी वामेभ्यो न सुतानीव असुराश्रीपसापङ्कचर्चितस्ते करोज्जलः शुभाय खड्गो भवतु चण्डिके ताङ्गतावयम् रोगानशेषानपहंसि तुष्टादुष्टादु कामान् सकलानविष्टान् तामात्रितानग्नो विपन्नदानां तामात्रिताध्यात्मतां प्रयान्ति एतत्क्रीतं जगत्कदनं तयात्मधर्मद्दिशां देवी महासुराणां रूपैः अनेकैर्बहुधात्ममूर्तिं कृताम्बिके तत्प्रकृतिकाम्ना विद्यासु शास्त्रेषु विवेकद्दीपे शब्देषु वाक्येषु च कातदन्ना ममत्तकर्तेति महान्धकारे विभ्रामयत्ते तदतीव विश्वम् रक्षांसि यत्रोग्रवीशाश्च नागा यत्रारदस्यु बलानि यत्र दावानल यत्र तथाब्धिमध्ये तत्र स्थिता तं परिपासि विश्वम् विश्वेश्वरी तं परिपासि विश्वम् विश्वात्मिका धारयसीति विश्वम् विश्वेशवन्दा भवति भवन्ति विश्वास्त्राजे त्वयि भक्तिनम्रा देवी प्रसीद परिपालय नो रिधीते नित्यं यथा सूरवधात् गुणैव सद्यः पापानि सर्वजगताञ्च शमनयाशु उत्पातपातजनितांश्च महोपसर्गान् प्रणतानां प्रसीद तं देवी विश्वार्तिहारिणी त्रैलोक्यवासिनामिज्ये लोकानां वरदा भव। দেবী মহামায়া অন্তর্হিতা হলেন, সেই দেবীর মাহাত্ম্য কথা তোমাদের কাছে বিবৃত করলাম। এই মাহাত্ম্য শ্রবণ করে তাঁর অর্চনায় তোমরা ব্রতী হও। সমস্ত কল্যাণ, সমস্ত বাধা, সমস্ত দুঃখ তিনি দূর করবেন। সেই দেবী নিত্যা হয়েও বারবার অবতীর্ণ হয়ে এই জগতের পরিপালন করে থাকেন। এবং ভগবতী তা দেবী নিত্যাপি পুনঃ পুনঃ সম্ভূয় কুরুতে ভুব জগতঃ পরিপালনম। তৈতন্মধ্যতে বিশ্বং তৈব বিশ্বং প্রসূয়তে सा जाचिता च विज्ञानं तुष्टारिद्धिं प्रयच्छति। दत्तं तै तत्सकलं ब्रह्माण्डं मनुजेश्वर महाकल्ला महाकाले महामारी स्वरूपया सैव काले महामारी सैव सृष्टिर्भवत्तजा प्रीतिं करोति भूतानां सैव काले सनातने भवकाले निनां सैव लक्ष्मीर्वृद्धिप्रदा गृहे सैव भावे तथा लक्ष्मीर्विनाशाय उपजायते। दूता संपूजिता पुष्प धूपगन्धादिस्तथा ददाति वित्तं पुत्रांश्चमतिं धर्मे तथा शुभाम्। तुम्हारी करुणा धारा झरालो शांति सुधा झरालो भरिल भुवन मनोहर से নিবিড়তি নিরময়ী পোহাল বিভাবরী তোমারি দীপ্ত জ্যোতি দরসে তোমারি করুণা ধারা ঝরালো শান্তি সুধা ঝরালো ভরিল ভুবন মনোহর সে নিবিড়তি নিরময়ী তোমারি দীপ্ত জ্যোতি দরসে
না যন্ত্রে বুঝতে পারলে প্রেমে লাগিল রোমাঞ্চ যে দেবী আরাধনা মহামন্ত্রে সাজালো অর্ঘ তব তোমারই আশীর্বাদে প্রেমের পদ্মরে বিসরসে তোমারি করুণা ধারা ধরালো শান্তি সুধা ধরালো ভরিল ভুবন মনোহরসে তোমারি করুণা ধারা ধরালো তোমারি শুভাগত বারতা ধনিল মা হিমগিরি নিঃসৃত ঝর্ণা তোমারি শুভাগত বারতা ধনিল মা হিমগিরি নিঃসৃত ঝর্ণা বিশ্ব চরাচর নমিল পদাম্বুজে ওই কোটি বিদ্যুৎ বর্ণা অমৃত পুত্রে মাগো এমনই ধন্য করো শরত সারদা প্রতি বরসে তোমারি করুণা ধারা ধরালো শান্তি সুধা ধরালো ভরিল ভুবন মনোহরসে দেবীর দেবী